वालिदैन की हुकूक की बड़ी ताकीद फरमाई, जैसा कि सूरह बनी इसराइल में भी है, वहफिज लहुमा जनाह ज़ुल्ल मिनर रहमा वक़ुर रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा। मेरे दोस्तों, अगर वालिदैन मोमिन है तो उनकी अदब और एहतराम के अलावा उनके लिए दुआ भी अपना वजीफा बना लो। Thanks for watching. Don't forget to like, comment, share and subscribe to Maulana Habibullah Rouhani Official. वालिदैन की हुकूक, मुहद्दिसीन और फुकाए कराम ने फरमाया कि माँ और बाप दोनों के साथ हुस्न सलूक करो, दोनों के साथ हुस्न सलूक करना, दोनों के साथ हुस्न सलूक की मुस्तहिक है। वालिदैन, माँ और बाप दोनों हुस्न सलूक की मुस्तहिक है। अलबत्ता अदब बाप का ज्यादा हक है, अदब बाप का ज्यादा हक है और खिदमत मां की है, खिदमत मां की ज्यादा हक है। और अदब बाप की ज्यादा है और खिदमत मां की ज्यादा है, क्योंकि मां बाप की बनिस्बत कमजोर होती है। इसी वजह से मां की खिदमत बहुत जरूरी है और बाप के साथ अदब के साथ पेश आना, क्योंकि बाप के साथ जरा सा भी तुम जबानदराजी करोगे उसी वक्त में डंडा लेके शुरू हो जाएंगे, और अगर डंडे का नहीं है तो थप्पड़ तो मारेंगे, ये नहीं है तो गालियां शुरू हो जाएंगे मेरे दोस्तों। तो इसी वजह से बाप जो है, अदब बाप का ज्यादा है और खिदमत मां की ज्यादा है, क्योंकि बाप की बनिस्बत मां कमजोर होती हैं। फरमाते कि अगर वालिदैन गैर मुस्लिम भी हो तब भी उनके साथ अच्छे सलूक किया करो, कि तुम मुसलमान हो, तुमने कलमा कबूल कर लिया, कलमा पढ़ ली, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु, तुम मुसलमान हो गए, लेकिन तुम्हारे वालिदैन गैर मुस्लिम हैं तो उनके साथ भी अच्छे सलूक किया करो, उनके साथ भी हुस्न सलूक किया करो, उनकी एहतराम तुम्हारे ऊपर वाजिब है। अलबत्ता अल्लाह का हक उन पर मुकद्दम है, अल्लाह का हक उन पर मुकद्दम है। हाँ, अगर तुम्हारे वालिदैन में से किसी ने भी तुम्हें शिरक के ऊपर आमदा करे ना, या भी खिलाफ शरा किसी बात का हुक्म दे, तो उन सूरतों में ना ये वाजिब खत्म हो जाती है। एहतराम यानी एहतराम जो वाजिब है तुम पर, उन सूरतों में उनका एहतराम करना वाजिब ये खत्म हो जाती है, क्योंकि तुम्हारे वालिदैन तुम्हें शिरक पर आमदा करें या खिलाफ शरा किसी बात को हुक्म दे तो उनकी एताअत साक़ित हो जाती है। उन सूरतों में उनकी एताअत लाजिमी नहीं है, उनकी एताअत करना लाजिमी नहीं है, लेकिन एहतराम करना तुम्हारे ऊपर वाजिब है। अब ये मेरे दोस्तों, इसी तरीके से अल्लाह ने फरमाया इंसान के लिए हुक्म यह है कि वसाइबुहुमा फी दुनिया मारूफा, यानी दुनिया में उनके साथ बहरहाल हुस्न सलूक क्या करो, दुनिया में उनके साथ हुस्न सलूक से पेश आओ। हजरत मौलाना उबैदुल्लाह सिंधी रहमतुल्लाह अलैह के बारे में एक बात है, उनकी खानदान वाले क्या थे मेरे दोस्तों, अल्लाह अकबर। जो बुखारी मुस्लिम की हाशिया लिख के हमारा उबैदुल्लाह सिंधी रहमतुल्लाह अलैह के बारे में सुनो मेरे दोस्तों, कितनी बड़ी बात है। उनकी खानदान सिख मज़हब में से थे, सिख थे। अब उनकी वालिदैन की वो इतना एहतराम किया करते थे, उबैदुल्लाह सिंधी रहमतुल्लाह अलैह इतनी एहतराम किया करते थे कि एक मर्तबा ऐसे हुआ कि वो मजलिस में बैठे और लोगों को बयान फरमा रहे थे, और उनकी वालिदा अचानक वहां आई, आकर खूब जूते बरसा दी। मन्ना उबैदुल्लाह सिंधी रहमतुल्लाह खूब जूते बरसा दी है। वजह क्या है कि उनकी वालिदा सिख मज़हब से बिल्कुल आखिर दम तक, यानी मौत तक वो सिख मज़हब में रहे, वो इस्लाम कबूल नहीं किया, सिख में रहे। अब ये सिख मज़हब में रहने की वजह से वालिदैन की एहतराम तो बहुत क्या करते थे, बल्कि वालिदा की फरमाइश के मुताबिक वो अमल भी किया करते थे कि भाई एक मर्तबा ऐसे हुआ कि मजलिस में बैठे तो जूता बरसा दी, लेकिन उबैदुल्लाह सिंधी रहमतुल्लाह अलैह ने अपने मां के सामने ऊब भी नहीं की, जूते खा ली। उसके बाद दूसरा मर्तबा कहने लगा कि हिंदू मजहब में यह है कि ब्राह्मण को जो है बैल का दान, यानी हिंदी दवान में दान बोलते हैं, यानी
صدقہ دیا جاتا ہے اس کی. ہندو مذہب میں کہ بیل کا نہ برہمن کو بیل کا دان دیا جاتا ہے، یعنی اس کی نام پہ کسی چیز کو ذبح کرنا. تو ایک مرتبہ ایسے ہوا میرے دوستوں کہ ان کی والدہ محترمہ کہنے لگا کہ بیٹا میرے لیے ایک بیل لا کے دے دو، ایک بیل لا کے دے دو. تو میرے دوستوں ہندو مت مذہب میں یا سکھ مذہب میں یہ ایک طریقہ کار ہے کہ یہ لوگ برہمن کو بیل کا خیرات کرتے ہیں، یعنی دان کرتے ہیں. ہندی زبان میں اس کو دان کہتے ہیں، ہم جس کو خیرات کہتے ہیں. تو بہت بڑی نیکی سمجھا جاتا ہے اس مذہب میں، ہندو مذہب میں، کہ برہمن کے نام پہ بیل کا خیرات کی جائے. تو حضرت عبید اللہ سندھی رحمت اللہ علیہ نے اپنے ماں کو بیل خرید کے دی تو ان کی والدہ بڑی خوش ہوئے، ماں بہت خوش ہو گئی کہ بیل خرید کے دیا. جبکہ وہ سکھ مذہب کی تھے، ہندو مت مذہب کا تھا. مذہب کے ہونے کے باوجود بھی عبید اللہ سندھی رحمت اللہ علیہ نے ماں کی احترام کرتے ہوئے نا تو ان کی ماں کو بیل خرید کے دی ہے. تو بہرحال اللہ رب العزت نے والدین کے حقوق کی بڑی تاکید فرمائی، جیسا کہ سورہ بنی اسرائیل میں بھی ہے، وَحْفِظْ لَهُمَا جَنَاحَ الذُّلِّ مِنَ الرَّحْمَةِ وَقُلْ رَبِّ ارْحَمْهُمَا كَمَا رَبَّيَانِي صَغِيرًا. میرے دوستوں اگر والدین مومن ہیں تو ان کی ادب اور احترام کے علاوہ ان کے لیے دعا بھی اپنا وظیفہ بنا لو. والدین دونوں میں میرے دوستوں فرمایا کہ ان کی سامنے سر کو جھکا کے رکھو، خبردار گردن مت اٹھاؤ، اور پھر ان کے لیے دعائیں بھی کرتے رہو. وَقُلْ رَبِّ ارْحَمْهُمَا كَمَا رَبَّيَانِي صَغِيرًا. اے ہمارے رب جس سے ہمارے والدین نے ہمیں بچپن میں پرورش کی تو ان کے ساتھ بھی ایسے ہی سلوک فرما نا، تو ایسا ہی ان کو پرورش فرما. حضور صلی اللہ علیہ وسلم کے ارشاد مبارک ہے کہ والدین کے حقوق میں یہ بات بھی شامل ہے کہ ان کی وفات کے بعد بھی ان کے لیے دعائیں کی جائے. ہمیشہ ہر نمازوں کی بات رب ارحمہما کما ربیانی صغیرا وقل رب ارحمہما کما ربیانی صغیرا. اس کی دعائیں ہمیشہ کرتے رہو، جیسے ان کی وفات کے بعد بھی ان کو یاد کرتے رہو، ان کی وفات کے بعد بھی ان کی یاد کرتے رہو. بہرحال ماں باپ کے ساتھ بدسلوکی نہ کو اللہ نے حرام کرا دیا ہے. اب آئیے میرے دوستو تیسری نمبر، یہ دو نمبر ایک اللہ کے ساتھ شرک کرنے کے بارے میں. میرے دوستوں والدین کی بات اگر کرنے جاؤں تو میرے پورے 2-4-10 دن کی ویڈیو ختم ہو جائیں گے، لیکن مختصر انداز سے آپ سنتے رہیں کہ والدین کے حقوق کے بارے میں نے بتا دی.